जना हमारे दत्ता महाराज तो सुंदर भजन कना करणू लागच, भजन दोपेरे वेळा करणू लागच। एक जाग साधु संत के, आगली छोड़ पिछली छोड़, बीच में झकाझोल। ई वात केनी कळी कोनी। साधु संत लकन चलेगे, केन चलेगे, जवानीर माई भजन वच। बालपणेम तो आपणेन काई कळेनी, बुढापणेम तो कडापणो लाग जावच, हात पग साथ छोड दच, असे शरीर साथ छोड दच। जना भगवानेर नाम आयेनी। जवानीर माई तयारी करो, भगवानेर नाम लो, भगवानेर नाम। केरेचा भगवानेर नामेती काई वच। हमारे दत्ता महाराज के दिनो, वाल्या सरीको पापी उदरन चलेगो ये भगवानेर नामेती, भगवानेर नामे। पाणीर माई भाटा तरगे, भाटा तरगे। केर नामेती? ये भगवानेर नामेती, भगवानेर। मनुष्य जन्मेरे माई साधु संत के, करा रे बापानो साधन हरीचे, जने करणीचे करू नका। कसे करता की आपणे संसारेरे माई, ये जीवनेरे माई पावलो पावली पाप वच पाप। अन वो पापेरो नाश करे करता, ये पाप धोये करता, जना हमारे दत्ता महाराज के, मेल वे जावच मेल, अन वो मेल धोये करता भगवानेर नाम छ। मेल मजीच पाप, मेल मजी पाप। अन वो पापेन धोये करता भगवानेर नामेर गरज छ। अन वो भगवानेर नाम तमारो पाप धराताणी पुण्य कमावच, पुण्य कमावच। अन वो पुण्य कमावच। ज्यासाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिस गोड व्हावा। शेवटेरो दन मिठो वे सारू हू पुण्य तमेन कामेन आवच, कामेन। आज हम देखरेचा, चार चार पाच पाच बेटा बेटी रेताणी याडी बापेर तेरवी सदर वेरी कोनी, पण ये बापू भाग्य छ, बेटा न रेता ओर छो बेटी वो बापूरो कार्य घडान लाई। म्हणजे कतरा भाग्येर वात छ, वो बेटीर माया केनी कळेनी, केनी। साधु संत के, माया बड़ी चोरटी फास लेके बैठी। ई माया बेटीन आवच, बेटान आयेनी, बेटान। सोई भेने आणि म्हणून चुलत भाई तीन, अशे प्रकारे भव्य दिव्य कार्यक्रम घडान लाय। आणि बापूर हम देखरेचा, अब तेरवी सदर वेरी कोनी। आणि ई कार्यक्रम दुःखेरो छ। आणि ये दुःखेर कार्यक्रमेर माई सुख मळा सारू भगवानेर भजन छ। आणि हम ये दुःखेर कार्यक्रम जर हम जगी मुकाबला करू कर्या, काही एवढी एवढी वाते करू कर्या, तो ई कार्यक्रम सफल वेनी। हाई कार्यक्रम करेर गरज छेनी। ये दुःखेर कार्यक्रमेम फक्त भगवानेर नामेर गजर वेणू, भगवानेर नामेर चिंतन वेणू, ऊ कार्यक्रम सफल वच। सांगो सजन भी अनरवली। धीरे धीरे जारी रे जारी, जारी रे भगवारी, रे। का केरेचा आपण? साधु संत के, नर अथवा नारी होता दुराचारी, मुखी गाता हरी पवित्र ते। भगवानेर नामेती ई देह पवित्र वच।